कहा ही न हो कि बिहार में कोई ना दे है पैसा, बाढ़ लगी, बाढ़ राहत लगी, केरल में आवा तो दे है, चेन्नई में आवा तो दे है, बिहार में ना दे है को रुपया। कौची दे तुम्हार दे, कौची बोला CM R F chief minister relief fund. उ चीफ मिनिस्टर रिलीफ फंड ओकर फुल फॉर्म ना है, ओकर फुल फॉर्म है चुनाव मनी रिलीफ फंड। जितना पैसा अती सब के नीतीश जी हाच पाच कर देथिन, एने से ओने, एने से ओने, एना के ना प्रकार एना। उनका खाली सत्ता में रह के है, उनका ना मतलब है बिहार के कि बढ़ाई तरक्की हो रहा, कौची हो रहा ना हो रहा, कोई मतलब ना है। सब पैसा के हेन तेन कर देथिन, समझाली? I like it. Modi ji के तू बोला ही, मोदी जी के एकदम लूर ना है गे मैया, एकदम बकल बोला तीन गे मैया। कहला 400 करोड़ दे दलती नीतीश कुमार के, एको रुपया के खर्चा करती नु नाला उला साफ करावे में, एको रुपया के खर्चा ना कर देती मैया, एको रुपया के ना, सब रुपया के खाली खर्चा कर देथुन पोस्टर बनावे में, जरा पर लिखल रहता कहेले करवा विचार, ठीक है तो हो नीतीश कुमार। अरे भैया का बोली, अरे रुपये देवे के हम तो जारी पप्पू यादव के देते ही रहे, और ढेर मानी हिंदू महासभा कौन कौन सेना उना के आदमी हथिन सब मदद कर रहे थी पटना में, बाहर बाहर कमर पानी में हेल हेल के ओनी के रुपये दे दे ही। अरे कहाँ कहाँ से सब अपन अपन बनचुकड़ी फोड़ फोड़ के दे रहे रे पप्पू यादव के रुपया, बताई मोदियो जी को बनचुकड़ी फोड़ देती ना, है कि ना? गलत बोली थी यार। I like it. ओ का बोलियो मर दे। एगो हमर मैया है, कहा है कि नीतीश कुमार नलवा में अथी कुछ डंटवा का न हो रहा थी, डंटवा हो रहा साफ हो जाए, बताई गांव के नल लिए रे। I like it. अरे गांव के नल लिए रे, उ पटना के नल लिए रे, और हमें 4 गो आदमी के बांध के ठूस दे जे तो साफे ना होता। अरे भगवान, आओ बड़ हवा है तो नीतीश जी के हाथिया और कौना लौका है। I like it. का तू बोला है लाइक it, like it मर दे। एगो मेयर है, कौची नाम है ओकर, हमरा नाम मालूम है, उनका से पूछल गेल है कि केगो सांप हाउस है, कितना चालू है, कितना बंद है, तो कहा थी आए आए सांप हाउस सांप मशीन, उनका सांप मशीन कहा है तो सुनाई दे है सिलाई मशीन। ए भगवान, कैसन कैसन के बैठा दिलू है पटना मेरे बाप। एको अधिकारिया ना सुना है गे मैया, मंतरियन के एको अधिकारिया ना सुना है। जितना नगर निगम वाला हथिन सब खाली नीतीश कुमार के सुना हथिन। नीतीश कुमार कहे ना कहा है कि साफ कर दही हो, बड़ी जाम लगाए पानी में। अब देखिए तो बेचारा इतना पानी में भी, इतना पानी हले बाहर कमर, तब यो हमार डिप्टी सीएम सुशील मोदी आके कोई किडनैप कर लेल के गे मैया। I like it. अरे बाप, कहाँ जानी कहाँ चल गेलथिन, मिलिए न रहलन है जहिया से पटना में पानी आइले, के किडनैप कर लेल गे मैया। अब ओकरो छुड़ावे लगी मोदी जी के रकम देवे पड़ती गे मैया। कैसे बिहार बदलतो रे बाप, ऐसे चलतो तो कैसे काम चलतो। सब पैसा के नीतीश जी घाच पाच करके रख देलथिन, पूरा घाच पाच चल रहा हो व्यवस्था में। हमरा तो कुछ न पता चला हो कैसे का हो तो रे बाप, कुछ न समझ में आवा हो, का बोलियो कैसे का हो तो। देखा बिहार कहाँ जैतो का हो तो, कहीं पानी निगरतो ना निगरतो कि पटना भेनी से बनल रहतो।